या चाल थी के? हैं? माए। हाँ। तू बुरा ना माने तो तेरे तै एक बात पूछूं? पूछ बेटी, के पूछणा चाहवै? अर मन की बात मन में नहीं राखणी चाहिए, अर बुरा के मानणा है? माँ, साची पूछ लूं के? देख, कदे बात सुणे पाछे मेरे पै छो में आ जा। तान्या, इसी कौन सी बात सै जो सुणदे मैं तन्नै छो में आऊंगी? पूछ, के बात सै? माँ, मन्नै तो डर लागै है, कदे तू आड़े थप्पड़म थप्पड़ा कर दे मेरै। कदे मारे है? ना माँ। हाँ। न्यू बता, बापू तेरे तै उम्र में इतना छोटा क्यां तै लागै है? अच्छा, सही कोनी लागदे तन्नै? ना, इसी कोई बात कोन्या। हाँ। मैं तो न्यू पूछूं माँ, हाँ। क्यों बाबू के आगे तू बड़ी लागै है, बाबू छोटा लागै है? बताऊं के बेटी, तेरा बाबू कोनी हो, यो तो धक्का का बण रह्या है। माँ, किसी बात करे है? धक्के तै कोई बाबू बण जाया करे के? ए बेटी, वो न्यू कह्या करे हैं, बिना ब्याह खसम, वो है यो। माँ, मन्नै बेरा था, तू मेरे मन की बूझ लेगी, पर सच्चाई बतावै कोनी। न्यू बता, लव मैरिज थी के थारी? तान्या, किसी बोली बात करे है, किसी लव मैरिज थी? यो तो अमित होर का काका है। माँ, देख, ओळी बात करे, काका भला बाबू क्यूकर बण जाएगा? बण जाए बेटी, बखत बेरा नी के करा दे। तेरा बाबू तो गुजर गया था, अर बस म्हारे घर क्यां नै अर आड़ै कुणबा आळां नै कह सुण के नै इसका लत्ता दुआ दिया था। हे माँ, मन्नै तो बेरा ही ना था। देख, मेरे पै गलती होगी, मन्नै तेरा दिल दुखाया। ना बेटी, गलती तो के होगी, अर इसमें दिल दुखाण आली भी बात कोनी। सच्चाई तो तन्नै भी बेरा पटना चाहिए, किसे नै बताई ही कोनी थी तेरे आगे। ना माँ, मन्नै साची बेरा ना था, ना तो मैं यो जिक्रा कदे भी ना छेड़ूं और तेरे आगे। ना बेटी, इसी कोई बात कोनी। ये पटियां नै बेरा कर, कई मजाक भी करदे हैं, चालदां गेल भी कर ले हैं, तू बड्डी है, ये छोटा है, फेर यो भगवान है, सारी ओटणी पड़े है, हैं? अर मैं न्यू कहूँ बे, तेरा काका बाबू तै कम कोनी है, कदे तेरा बाबू नी याद आण दिया मरया पाछे। हाँ। माँ, वो तो मैं देखूं सूं, देख। हाँ। काका कितना प्यार करे है तेरे तै। हाँ। म्हारा बाबू। हाँ, इब तन्नै पूछ्या तै बेरा पट्या, नी पट्या कदे बेरा म्हारा, हैं? ना कि मैं इसकी भाभी हूँ। हाँ? कदे भी मन्नै तो महसूस ही ना होया। 6 महीने हो गए म्हारे ब्याह नै, आज तक इतना सही महसूस ना होण दिया। गाल ले गोबर। बारिश आ गई। राम जी, कति अपने ही में लाग रहा है, इसनै बेरा था आज आड़ै मिलण आवेंगे और बारिश कर दे तो। मेरे तो कपड़े भी गिल्ले हो गए। कपड़े गिल्ले हो गए, घरां जाके चेंज कर लिए। हाँ यार, मैं तो बहुत जरूरी बात करनी थी तेरे तै, पर मन्नै के बेरा कि राम भी आज बरसेगा। आड़ै कर ले फिर, आड़ै के दिक्कत है? देख मेरी बात सुन, हंसी मजाक की सौ बात होया करे, पर है ना, मैं न्यू कहना चाहूँ, इब आपां ब्याह कर ल्यां। ब्याह कर ल्यां? हाँ। ये भी पहले के जरूरी है ब्याह करना? तो कद करेगा और? 3 साल हो गए रिलेशनशिप में, दुनिया ही बूझण लाग गई तन्नै ब्याह करना कि ना करना, तो क्या जवाब दूं मैं उननै? तो यार, इबे तो आपणे घर क्यां आगे जिक्र कोनी करया है। मैंने मेरे घर क्यां आगे जिक्र कर दिया है आज, ठीक सै? और मेरे घर के हैं राजी, तू अपणे घर नै जिक्र कर ले, अगर जो ना मानै है ना, तो कोर्ट मैरिज कर लेंगे। ना यार, कोर्ट मैरिज आला ब्याह सुथरा थोड़ी ना लागेगा। तो घर के मानै नहीं तो मेरे गेल ब्याह नहीं करे, तो मतलब के तेरा? अरे, सब मान जाएंगे, लेकिन सब्र रखना हो है। वा कहावत कोनी के, सब्र का फल मीठा हो है। बस थोड़ा सा सब्र रख ले, मैं तो मन्नै तो किमे नहीं लागता कि मीठा मिलेगा, फीका मिलेगा, मन्नै तो लागता कोनी फल भी मिलेगा के। तो एक बात बता, इब आपां लव मैरिज कर लेंगे, न्यून तो तेरे माँ बाप की बेइज्जती होगी, उरण तो मेरे माँ बाप की बेइज्जती होगी। तो फिर ब्याह क्यों नहीं करता फिर तू? अरे मैं करूंगा, नाटदा कोनी, मन्नै 6 महीने का टाइम दे दे। मैं ना दे सकती टाइम, ठीक सै? तेरे धोरै 1 हफ्ता का टाइम। अगर तन्नै ब्याह करना है तो मन्नै सोच समझ के बता दिए, नहीं फिर है ना तेरे मेरे रास्ते अलग अलग हो जाएंगे। ना मैं तन्नै जानूंगी फिर, ना तू मन्नै जानेगा। यार, के बोलण लाग रही है तू? तन्नै बेरा मैं तेरे बिना कोन्या रह सकता। अमित, मेरे घर के मेरा रिश्ता देखण लाग रहे हैं और मन्नै बेरा है, जै तन्नै ना कर दी ना, तो मेरा ब्याह किते और कर देंगे, फिर तू मेरे तै हाथ धो बैठेगा। यार, मैं सोचूं अपणा ब्याह ना धूम धड़ाके तै होवे, तेरे मन में भी कुछ सपने होंगे अपणे ब्याह खातर, वे पूरे करणा ना चाहती तू? करना तो चाहूँ, लेकिन तेरी फैमिली कानी देख कर ना लागता कि वो सपने पूरे भी होंगे। सपने सपने रह जाया करें। उनकी चिंता मत ना करे तू, मैं धीरे धीरे सब नै मना लूंगा। पक्का? पक्का। विश्वास कोनी तन्नै मेरे ऊपर? विश्वास है। बस तो इस विश्वास नै बनाए रख। हाँ चल, बारिश भी बंद होगी, तन्नै कुछ खुआ दूं। चलो। बेबे, ठीक है, जिसे कर्मां के लेख हैं, भुगतांगे, बन रही है जिसी, के इलाज है। आए। ठीक। उरै सी वो भैंसां व्यापार करया करै राम भुल्लू, उसका घर कित है? जी, उनका घर तो न्यू इस गली में जाओगे नी, अर परां नै मुड़ोगे, तीन चार एक घर छोड़ के है, ऊंची पैड़ियां आला लोह का गेट लाग रहा है। आए, वो तो ठीक सै, पर मैं न्यू कहूँ था, तू न्यू अड़ै देहळियां बैठी बैठी क्यों रोण लाग रही है? बावली, न्यू बैठना अच्छा कोनी होंदा। आच्छी तो जी मेरे गेल राम नै कोनी कर राखी, जदे देहळियां में बैठ के रोण लाग रही हूँ। हे बावली, इसा राम नै के माड़ा कर दिया? घर नै तो सब राजी खुशी। घर नै राजी खुशी तो जब होंगे ना जी, जब घर में कोई होगा। घर में कोई होगा? के मतलब? छोटी सी के माँ बाप मर गए थे, पाछे सी सासू ससुरे गुजर गए। इब राम नै सिर पे धणी भी कोन छोड़े। अच्छा है, या तो माड़ी ए करी भाई तेरे में। पर कोई ना भाई, यो लीली छतरी आला रखेगा ना, उस तरियां रहना पड़ेगा। रहना ही पड़ेगा जी, इलाज के है। चलो ठीक सै भाई, मन्नै तो तू और दुखी कर दी। जाओ जी, मन्नै तो रोना है। सुणै के? आओगी एक बार? आगी, बैठण दे एक बार। क्यां में बड़ रही थी जो एक बार बोल दिए तन्नै सुणै भी कोनी? आलू काटूं थी सीले सीले पाणी में। नमकीन चावल बनाओगी? अम्बे, सुण ली, कल है ना बताई थी आपने, कल नमकीन चावल खाऊंगा मैं। अरे मेरा फेवरेट सै, जब्बे तो बूझूं हूँ। बनाण लाग रही हूँ, आज तो बढ़िया छोंक लगाऊंगी कती। अच्छा, मैं न्यू कहूँ, काका कित जा रहे हैं? तड़के का दिखे ए ना है। मैं तो तन्नै कहूँ था, बेटा मैं भैंस खरीदण जाऊँ हूँ, फिर मैंने मना भी करी, मखा देख मौसम खराब हो रहा, काका मत जाइए, पर मान्या ही कोन्या। उसनै न्यू ना दिखे अक बूंद आण लाग रही है, किते बीमार हो जाओगा। के कह सकां हाँ? अरे न्यू बता, रोटी पाणी खुआ के भेज्या के नहीं? कोन्या खा के गया, मैं तो कहूँ थी, पर न्यू बोला ना, मैं तो आके देखूंगा, इब जो काम सै ना, उस पर फोकस है मेरा, पहले मैं वो काम कर लूं, फिर आकर रोटी खाऊंगा रात। भूखा मरी जाओगा और काम लग्या रहोगा, या खास बात सै चाचा की। के बताऊं मैं, मन्नै तो कही थी, अर रोटी तैयार धरी सै, सिर्फ चावल चावल छोंकणे रह रहे, चावल तो थारे खातर है। न्यू कोनी अक घर तै लिकड़्यां पाछै पूरा दिन भी लाग जाओ कदे कदे तो। या बात तो सही, मन्नै तो कही थी, मखा सब्जी तो बणा राखी सै, मखा रोटी बणाणी रह रही सै, मखा ईब बणा दूंगी, मखा काका ताती ताती रोटी खा जा, एक दो फालतू खाई जागी, पर मान्या ही कोनी। मेरी बात सुण, चाचा की सेवा में है ना, कोई भी कमी नहीं आणी चाहिए। आप चिंता ना करो, वे भी मेरे बाबू समान सै। तन्नै ना बेरा सारी बातां का, जब बाबू मरा ना, हम तो छोटे छोटे थे, अर काका नै बाप का फर्ज निभाया आज ताईं। बेरा सै मन्नै, माँ तै बात कर ली मन्नै इस बारे में। तन्नै के बेरा पट्टा? माँ नै ही बताई मेरे तै तो, मन्नै तो ऊँ ए जिक्रा छेड़ दिया। मखा काका तो तेरे, मन्नै बाबू कही थी, मखा बाबू तो तेरे तै उम्र में मखा छोटा ही लाग्गै है। फिर माँ नै मेरे तै सारी बात बता दी। तू भी असली है, कती बात नै खोद खोद के काढ ले है ना। मेरे ना कई दिन की मन में थी, मखा 6 महीने तो म्हारे ब्याह नै हो गए, मखा इब तक मन्नै बेरा ना पाट्या। फिर माँ नै मेरे तै सारी बात बताई, इब टेंशन ना लो, उनकी सेवा में कोई कमी नहीं आवेगी। हाँ, क्योंकि बाप है और बाप है ना भगवान के समान होया करे। या बात तो सही, कितने तीर्थ स्थानां पर घूम ल्यो, पर जो अपने माँ बाप की सेवा कर लेगा ना, वे सारे तीर्थ स्थान सारे बराबर सैं उसके। कदे भी ना काका नै म्हारे तै बाप की कमी महसूस ना होण दी। हाँ, या बात तो माँ भी बतावै थी मेरे तै, घेर में बात चल रही थी म्हारी। ठीक, इब आड़े बैठी रहोगी के लाग जाओगे, चावल चूवल किमे चढ़ाए हैं तो। इब छोंकूंगी जाके। ओ तेरा भला हो जा, 12 बजा दिए। पर दो सीटियां में हो जाएंगी। हाँ। ले इब करके आई जाके। तेरी दो सीटी सांझ कर दे हैं। बत्तन मारी जागी, दादी बन जागी बैठ के उरै। के बात है? तू बोल बोला के बैठ गया, बोल्या भी नहीं। बणी कोनी भैंस? अब बण गई भैंस तो। फिर मुंह उतरया उतरया क्यां तै हो रह्या? मुंह उतरया उतरया के? मैं जित भैंस देखण नहीं गया था। हाँ। उड़ै कोई 25-30 साल की छोरी लगा ले, लुगाई लगा ले। हाँ। मैं उनका घर का तो बेरा ना था, उस सौदागर का। हाँ। मैं गली में जा था, आपकी पैड़ियां बैठी बैठी रोण लाग रही थी। मैं उसनै घर बूझण लग गया। अच्छा। फिर वा रोंदी दिखी तो मेरे तै रुक्या ना गया। मैं कहा, "क्यों रोण लाग रही है तू?" जब उन्नै बताया, छोटी ही के तो माँ बाप मर गए। हाँ। अर बोली, थोड़े दिन पहले सासू ससुरे मर गए, अर इब और दिन सी घर आला मर गया। बोली, राम नै किमे ना छोड़्या। स्याणा, ऊं तो देख उसके गेला माड़ी बन रही है, माड़ी में कोई कसर कोनी। अर ऊं देख दुनिया दुखी फिरे है, किस किस के दुख दूर करेगा, क्यों दुनिया देख कर दुखी हो है? न्यू है, दुख तो दूर कोन कर सकते, पर न्यू किसे दुखिया ने देख के मन में दुख तो उठा है ना। देख, इंसान तो इंसान का बुरा चाहवे है, कोई किसे ने देख कर राजी कोनी। पर यो भगवान भी एक माणस का पाछे पड़ जा, जिस उसमें देख कितने दुख गेर दे है। इसमें भगवान का के दोष है स्याणा, उसके कर्मा का है, ये तो भुगतना पड़ेगा, लिख राख्या उसका। बात तो तेरी सही है, कर्मा में लिख्या भोगना पड़ेगा, पर इंसान के इतने भी माड़े कर्म नहीं लिखने चाहिए अक उसका आगे पाछे कोई छोड़े ना। हैं? बता बेचारी किसका सहारा जीवेगी वा, किस तरिया दिन काटेगी? के बतावां, उसकी करणी उसका आगे है। इब राम तो आपां भी नहीं मिल का रे, अपने गेले भी देख माड़ी बनी थी, ये मसाए सुथरे दिन आए। कोई ना, जो भी सै, न्यू सै, अपना तो एक राह मुंदा एक खुला तो था, हाँ, हैं? बस। उसका तो सारे मूंद दिए। ये बेचारी वा ना तो न्यून जा सकती, ना न्यून जा सकती, सूली लटक रही है। और वो किसी ने कहा करे, कही थी, बोले, कुआं में पड़ा के जेर है, बेचारी का कुछ भी नहीं। चाट चूट धर दियो तड़का, तड़का ले आवांगे भैंस। अच्छा, आज कौन चाट तो धराए हैं, थोड़ा फालतू धर देंगे। हाँ, तड़का सांझ काले ले आवांगे। दिन में क्यों, ये तड़के ले आवा है तो जाडा हो है। आहो। दिन में गामड़ी लकड़ी से बैठा ले आवांगे। हाँ। और अपना इतना ठाण पकड़ी जाएगी, फिर साल ना दूध देने में भी आंट नहीं करेगी। हाँ। पूरा 14 किलो दूध दे ही तो आग लगा। भरे दूध ले आओगा, फिर काट के ले आओगा? ना, ना, भरे दूध ले आवांगे, सांझ का ले आवांगे जी। कई कर ज्या चलाकी, बोले दूध काट के देंगे, थोड़ा दूध ले जियो। ना, ना। फिर अपना कसूत आवे। ना, कह आया मैं। हाँ। और कुलदीप ने कह दियो, रुपये कढ़वा ले आओगा बैंक में ते, दे आवांगे, कित आगा पाछा करांगे। तामी कह दियो। मैं कह दूंगा ले। हाँ, कढ़वा। कित ओड़ जा रहा है कुलदीप? बेरा कोनी, बाहर न गया था, ना कह के गया, खेत में गया है कि किते गाम में है कि अमित होगा, अमित लिया होगा, वो ना है तो। हाँ, ले आवेंगे ले, कह दूंगी। हाँ, मोटरसाइकिल पर बैठ के चला जाकर लिया होगा। हम गेल भी। मैं तो के ले आऊंगा, ये छोरे ले आओगे, क्यों हांड्या? नो, पूंजी का काम है, और टकर जा, और टकर जा, दोनों जने। कोई ना ले, मैं चला जाऊंगा अमित गैल बैठ के मोटरसाइकिल पे। ठीक। और ले आवांगे दोनों। इब चाय पानी ले आऊंगी बना के। चाय की, रोटी लिया ना, चाय तो पी पी के भीतर भर रहा है। चल, मैं रोटी घलवा के ले आऊंगी। घर तो बाहर ना लिकड़ जाओ, कितना जाले उड़े, चा, चा, चा बिना कोई बात ना करता। तो जानकारी तो घणी है, हैं? सारे कहंदे होगे, "आ जा लखी जी, चाय पी लो, आ जाओ लखी जी, चाय पी लो।" ते वा चीज तो गई, सीत राबड़ी तो किते पांदा नहीं। ना। या चाय बच रही है, या गोडे दे तोड़ अगले प्या प्या की। बस चाय, चाय रहेगी। ले आऊं मैं रोटी घलवा। लिया रोटी। ए भगवान। भाभी। हाँ। के करण लाग रही है? अरे मन्ने बता, माँ कित जा रही है? माँ तो नोरे कन जा रही है। अच्छा, माँ नोरे कन जा रही है। के हो गया? काम था मन्ने माँ तै। तू मन्ने बता दे वो काम, मैं के तेरे काम ने नाटू सूं देवर? ना, नाटे तो कोनी, मैंने सोचो था माँ अर तेरे तै दोनों तै इकट्ठा ही बता दियो रे। के, ले, ले, आई गई माँ भी। के था रे? के तो माँ, हाँ। मन्ने को था, मेरा वो खास ढब्बी नहीं है सचिन, हाँ। उसका ब्याह है, तो 3 दिन खातर मन्ने उनका घर आ जाना है। 3 दिन खातर माँ कौन जाया करे, समझाइए। भाभी, तने बेरा कोनी, वो मेरा जिगर का छल्ला है, मेरा खास ढब्बी सै, मेरा परम मित्र सै। जब उसके ब्याह में नहीं जाऊंगा तो किसके ब्याह में जाऊंगा, बताइए। ब्याह में जाना तो ना कोई ना नाटता, बात इसी है, तड़के चला जा और सांझ ने अपना घर आ जा। तो काम भी तो करवाना पड़ेगा। माँ, एक बात बता, ये भाभी किसी के ब्याह में काम नहीं करवाएंगे तो तड़का अपना कौन आओगा काम करवाने? इसने के बेरा बावली ने। और वो तो यह भी ठीक कहे, 3-3 दिन तो भाई हमारा जी कोन लागे घरा तेरे बिना बेटा। माँ, 3 दिन की बात है कि साल 6 महीने खातर थोड़ी ना जाऊं। यो है तो दिखे सै घर में मने छोटा देवर, मैं तड़के अपने ड्यूटी पे लिकड़ जा है, मैं कड़े जाऊं माँ, फिर यो भी चला जाएगा 3-3 दिन। तो मैं ना जान दूं, पहले बता दी सै। भाभी, एक बात बता, शादी ब्याह रोज रोज थोड़ी ना आया करे, मसा सी तो मने वो मौका मिला है। बिग जा, फिर सवेरे जाकर शाम आ जी। ना माँ, सांझ ना आला मत ना कहवे। सांझ ना तो नू लगा ले, पहले दिन तो उनका खान पीन का प्रोग्राम है, फिर अगले दिन निकासी, फिर बारात, 3 दिन तो सीधे लागे पड़े हैं माँ। मन्ने न्यू डर लागे, खानी पीनी है, कदे रोला कर दे, तै कदे खांदा नहीं पींदा नहीं, और खामखाए ओड़े अच्छाई की जगह बुराई मिल जा। और या बात सही कहे है माँ, पर यो समझदा कोनी के बेरा इसने खुद प्या देवे, इने पीनी सिखा देवे। हाँ, पीवे तो कोनी हो। वो पीणिया का रोला हो जा करे है, अगला बीच में बड़ जा तो ज्यादा। माँ, तू चिंता ना करे, मैं इसे इसा का लोवा ही कोन खटकूं, तने बेरा है। भाई, ब्याह में सारी मेल के आए पाओगे, तू तो कोनी खटका है। अगले तेरे धोरै आओगे, कहेंगे, "ल्या के दिए रे मीत", ल्याणी भी पड़ जा। ना, ना, मैं नाट गया था उनने। और बाकी अगले नू कहे है, म्हारा खाण पीण का वो पीण आला प्रोग्राम कोन कर राख्या। फिर सही है। यो बढ़िया ब्याह है माँ। फिर सही है, फिर कोई डर कोनी है। हाँ। तो फिर जाऊँ माँ मैं? बिग जा बेटा, फोन फान कर लिए, 3 दिन है तो बने। और? बिग जा, हाँ? न्यू बच कर रहिए बेटा, पीणिया खाणिया तै न्यू भाई आपका। तो माँ मने न्यू लगा ले, 10 एक हजार रुपये दे दिए फिर। 10,000 रुपये? कुर्ते भी तो ल्याऊंगा, तीन ड्रेस ल्याणी पड़ेंगी, और उस तो सचिन तो माला भी भराणी पड़ेगी। पैसे तो लागेंगे भाई, ब्याह में जाओ। चल कोई ना माँ, तू रहने दे, मैं दे दूंगी, मेरा देवर से। ठीक से तो। तू कड़े ते ल्याओ इतने रुपये? माँ, हाँ। मने भी थोड़े घर आ जाऊं, हाँ। जब मेरी माँ रुपये दे दे है, हाँ। मैं जोड़ ल्यूं सूं मैं। अरे, वो उतना दे देगी। ये मैं दे दूंगी, फिर क्या हुआ? अपने घर में ही तो सै रुपये, सही। बाहर का थोड़ी ना कोई लेके जा। ले, मैं ल्याऊं सूं रुपये, फिर यो ड्रेस भी तो लेके आऊंगा अपनी। लिया। ठीक से भाभी, तावली ल्या दी। घणे ना खर्च करिए, 10 ना घणे बेटा, हैं? घणे कोन करदा, बाकी बचदे तेरे हाथ में दे दूंगा बस लेके। मन्ने क्या दे, इसके पीछे इसने न्यू कह दे कि माँ बेटियां ने गटमट करके और पीछे रख लिए। बाकी माँ, एक बात तो है, मेरी भाभी घणी अच्छी है, देख ले, आपके जोड़े हुए रुपये मन्ने देण लाग रही है ना। और नी घरां में देवरां ने देख कर राजी कोनी भाभी आजकल आली, और रुपये की देण की तो दूर की बात है, न्यू कहेंगी, "क्यों, तेरे खातर जोड़े थे, फलाण थे", सो सो सुना, और हम देखे सही है। हाँ, घणी ठीक से। अरे, मैं तो घेर में जा रही थी, कई देर की, आजा फिर, है, ले ले पीछे। राम भी है ना, कदे घाम काढ दे है, कदे बूंद गेरण लाग जे है। के काम कर ले। माँ। हाँ। तू पोछा मारण लाग रही, वा कड़े गई? अरे, वो डांगरां कानी जा रही है, फिर माँ के पोछा मारना, माँ के हाथ कोनी। तो माँ, तन्ने 4 बखू बात करनी जरूरी है के? नू तो देख ले, मौसम खराब हो रहा, इब फेर पोछा मारेगी, फेर बूंद आ जाऊंगी। भाई, मैं जाए तो लाग रही हूँ करने, ये पैड़ से मंडे हैं और फिर भीतर जावे, भूंडा लागे। जद सुआंज रहा करण का, अर हाथां गेल बरची सी भी हो जाएगी। डर दे इस नवा मार देगी आगे। ले बोल। अरे बेटा, वा और काम कर लेगी। माँ, छोड़ दे इसने, पाछे कर लूंगी। हाँ, इब मन्ने कह दी तो छोड़ दे इसने। सौ बै कह रखी, माँ ने काम ना बताया कर। माँ, ना भाई। एक बहन ने मन्ने काम बताया, भीतर की रसोई की सफाई करने लाग रही सूं। आई, मन्ने सोचा तू डांगरां कान जा रही है। माँ, रसोई में ना तने बेरा डब्बे डुब्बे पे कितना तेल ताल चढ़ रहा था ना, वो सारा ताते ताते पानी ते तारण लाग रही सूं। सही करया। और? और दिन सी तो करे थे, एक तो ये अच्छी न्यू काम करे, मौसम सीला हो रहा, माँ खातर थोड़ा हलवा बना दे गरम गरम। अरे, माँ की दोनों खावांगे माँ। हाँ, आपां खावांगे। दिखा माँ के चटोरी, या न्यू सोचे मेरी फ्री में तान लग गए। भाई, माँ तो खा के भी किमे नी कमांदी, तामे खाओ और तामे कमाओ, मेरे तो बासी रोटी लाग जा। तू बावली सै के माँ, किमे खाओगी तो कोई दिन हाड गोडे चालदे रहोगे। अरे, मने के करना है चाल करना, मैं तो न्यू सोचूं, मैं खाट पर बैठ जाऊं, बस सेवा करा। बावली हो रही के माँ, इब तने 100 साल जीना है। ना रे भाई, 100 साल मैं कोन जींदी ना, 100 साल तो घणे हैं। मेरी दादी 105 की होगी मरी ना, मेरा तो। तेरी दादी की ढाल राखोगे के मने, हाँ? तो माँ, तन्ने नू बेरा सै, तू बैठी है तो कितना सहारा हमने। हाँ, बेटियां तो माँ का ही सहारा होया करे, है नी? हाँ, अर वा देख, उनका कश्मीर का देख, उसकी माँ मर गई थी, उसकी के बिरान माटी हो रही है, ये बालक ने खिलानिया कोनी कोई उनका। ना बेटा, वो तो जमाए रोए जाओ आपकी माँ ने, है, मन्ने देखेगा ना, जब न्यू कहेगा, "ताई, मेरी माँ होंदी जे, म्हारे भी न्यू ही काम कर दी, न्यू ही माँ ने पूछ दी रे, कित जाओ हो रे, तोले आ जियो।" ताई, माँ बिना तो कुछ नहीं घर होंदा, न्यू कह बेचारा। हाँ, माँ। हैं? मैं कहा, "अरे भाई, ये तो भगवान के करने हैं, हैं?" मैं तो जिब भी जाऊँ ना, मन्ने खुद ने रोना आ जाओ, सच्ची बूझो उसने देख के। अरे बेटा, और रोना तो आवे बेचारा में, दुख तो देख, माँ बिना कुछ नहीं घर होंदा। ऊं कई न्यू कहे जा, मरदे कोनी, थारी कटदी कोनी रात। जिसके माँ बाप मरे ना, उनने पूछ के देखो। जो नू कहो ना माँ, उनके जीवंदे माँ बाप हैं, जब कहो है, मर जा ना, जिब बेरा पाटा किसी की बिरान माटी बना है। सही कहा। कोई बार त्योहार भी बतानिया कोनी पाओ उनने। अरे, उनने इतनी अकल कोनी होंदी, हैं? फिर रोवे, फिर पिछतावे, म्हारे भी माँ बाप होंदे। अरे थे जब तो कदर नहीं करी, हैं? इब रो, इब फायदा, इब क्यों सुनना है? माँ, तू तो इब्बे बता दी, मैं तेरी सेवा कोनी करूँ के? अरे मेरे बेट्यां बरगे तो किसे के बेटे कोनी, मेरे तो राम लिछमन बरगी जोड़ी सै अर सीता बरगी बहू आ रही सै। हाँ माँ, आ तो रही है, पर एक बात बताऊं, बहू भी बेटा के गेल्ले हो। जब बेटा सही ना, जिब्बे वा सही है, अगर बेटा सही ना ना, तो बहू भी सही कोनी। मन्ने घणे घर देखे हैं इसे। छोड़ दे माँ इसने, वा किसा हलवा बनावेगी, चूना और कच्चा छोड़ देगी। अरे, कर लेंदी, के आजा, बता। चल। चल। घणी मतलबी दुनिया हो रही है, अपने मतलब खातर किमे भी कर सके है। अरे, न्यू नहीं बेरा था, लोग इतना ताई सड़ सके हैं के। बता, स्वार्थ भरी दुनिया है। सही कहूँ है, किसा कोई भरोसा नहीं करना चाहिए। पहला तो मन्ने नू बता, तेरा भरोसा तोड़या किसने है, हैं? और तू घर तै लड़के आड़ै आके सो गया। फिर तन्ने आड़ै सुआया कोन्या के मैं? हैं? अक आड़े तै भी चला जा। क्यों चला जा? बात के है? बात तो बता दे, हैं? बात न्यू तो बता दे, के कोनी, बहुत किमे सै बात है। बताने का फायदा के सै पर? तू बता, बालकां ने किमे कहा हो तो बता, मैं उनकी खाल तारूं, तेरे धोरे धमकाऊंगी। धमका देगी ना के सै। बेरा सै मन्ने, हाथी के दांत खाण के और सैं, दिखाण के और सैं। ना स्याणा, म्हारे तो वह खाण के अर वह दिखाण के, तन्ने लागण लाग गए। मन्ने लागदे कोनी, मन्ने बेरा ही लाग्या है। अक थम खाण के दांत और न्यारे दिखाण के और, हैं? मन्ने को तेरा आज हो के रहा है, हैं? मन्ने सच्चाई कह दी ना, जिद बुरा लागूं हूँ। के सच्चाई कह दी? किमे कह तो, हमने भी बेरा पाटा है। पाट जाएगा, आज ना तो काल बेरा पाट जाएगा। मन्ने क्यों कहना है, ठीक है? अर बेरा पाटण तो बेरा है तमने तो, तम तो सारा गेम खेल ले रहे हो। तू मेरे कानी मुंह करके बात करे, न्यू नजर चुरा के बात ना करे। म्हारी गलती है ना, तो हम माफी मांग लेंगे। तेरे कानी नजर करके बात करी ना, जिद्दा तो तन्ने ओड़ खेल खेल दिया मेरे गैल, ना तेरी के हिम्मत थी, तू ये खेल खेल दे। अर के कहे, माफी मांग लेंगे? माफी तो मांग लोगे, ये थारा खेल पूरा होया कोनी ना, उससे पहले मन्ने बेरा लाग गया, ना तो तम या माफी भी ना मांगो, ये पूरा खेल खेल ले पाछे ते। देख स्याणा, न्यू गोल गोल ना घुमावे, मन्ने साफ साफ बता दे, तू कहना के चाहवे है? अरे इसा मुंह तो मन्ने तेरा कदे भी कोनी देख्या था, जो आज बना रहा है। तू रहण दे, मेरे मुंह ने मत ना खुलवावे, मेरा मुंह खुल जाएगा ना, नाश हो जाएगा, माणस मर जाएंगे। ठीक है, यो मुंह तो चुप रहेगा ना, तो बढ़िया है, बल्ले बलार जाओ ना, ना तो मेरा स्यामी आ अर ना मैं तेरे स्यामी आऊं, तो बढ़िया है। ले, क्यों? एक घर में रहण लाग रे, स्यामी आण वाली कौन सी बात है? चल ठीक है, कर ले मरोड़, कै दिन करेगा? फिर म्हारे तै मरोड़ कर ले, बालकां तै कर ले, रोटियां तै किसी मरोड़ है? तू रोटी क्यां तै कोनी खांदा? ना तो मन्ने थारी रोटी चाहिए, अर ना तम चाहिए, अर ना थारे तै मतलब, ठीक है? मेरे तो रोटी खाई जानी होगी ना, खा लूंगा। तन्ने मतलब तेरी रोटियां ना तू करड़ी रख, आई समझ में? मेरे तो घणा माथा मत ना मारे, मैं तो ये चाल्या, ना खुआंदा ना, आड़े तै भी काढ दे, चला जागा। मैं न्यू कहूं तन्ने मतलब कोनी होगा म्हारे तै, हमने है तेरे तै। हाँ, तमने तो सै, इस बात का बेरा मन्ने, तमने मतलब सै मेरे तै, पर मैं कोनी रखदा मतलब इब थारे तै। आई समझ में? इसको होया के है, हैं? मैं तो समझ में नहीं यार, ना बालकां ने कहा किमे, ना मन्ने कहा, हैं? ओड़े तै लड़के आड़ै आ गया, आड़ै पूछण लागी जे लड़का भाज लिया। मसां ए सुथरे दिन आए थे, हैं? न्यू कहा करता, न्यू करांगे, बालकां का न्यू करांगे। राम जाणे। तो बाहर है। माए। हाँ। माँ। अरे के है या बैठी? यो देख, के कर दिया अमित ने। के कर दिया? पढ़ ले। मैं कड़ै पढ़ रही हूँ, तो बता। फोटो ये देख ले कम से कम। फोटो तो हाँ, अमित है। अरे, ये कौन है? ब्याह कर लिया माँ, लव मैरिज कर ली। अरे, वो तो ब्याह में जा रहा था। हाँ, ब्याह में जा रहा था, किसी के प्रथा में ना जा रहा था वो, उसने तो खुद का ब्याह रचा दिया। अरे बेटा, यो के करया रे उसने, हैं? और चढ़ा ले सिर पर माँ। बता, तेरा काका के कहेगा? कह देगा, कौन सी कमी रह गई थी, हैं? अरे जब ब्याह करना था, जब वो छोरी पिसण थी, बेटा, तन्ने कह देंदा, मन्ने कह देंदा, उसकी भाभी ने कह देंदा, अरे, आपां के नाटां थे, ब्याह ल्यांदे। तो नाटां जिब्बे ना, जिब अगला मुंह खोल के किमे बतावै, म्हारे आगै तो कदे ना कही उसने कि मन्ने ब्याह की जरूरत सै। चाला कर दिया रे अमित तन्ने तो, हैं? बेटा, मन्ने तो सोचा भी कोन था न्यू, तू इसी इसी बात भी कर लेगा के? हाँ, वा सुणी कोन थी माँ, सूधी छिपकली घणे माच्छर खा। तू न्यू कहा करती, मेरा बेटा तो बहुत शरीफ सै, बहुत शरीफ सै, देख लिया शरीफ का नतीजा। अरे, था तो शरीफ ए, फिर बेरा कोनी भाई, होया के इसका तो, हैं? अरे इब बेरा भी कोनी कड़ै हैं, कुकर हैं, हैं? इसे इसे ब्याह आले तो पुलिस भी पकड़ लिया करे बेटा। और के टाल भी होगी, जद वा छोरी नाबालिग होगी ना, तो पुलिस तो पकड़ाएगी। के बात होगी, क्यां तै रोला मचा रहे हो? ले, तू पढ़ ले, तू तो पढ़ रही होगी, देख ले। अमित, अरे या छोरी किसकी खड़ी है धोरै? हाय माँ, इसने तो ब्याह कर लिया इसकी गेल्या। न्यूए कहवै था कि वो 3 दिन खातर ब्याह में जाऊं, और मैं इसने मना करूं थी। हाँ बेटी, अर देख मैं माड़े करमां आली 10,000 रुपये भी दुआ दिए अर मन्नै भेज भी दिया। 10,000 रुपये किसने दिए थे? अरे बेटा, हमने दे दिए, मखा लत्ते कपड़े ल्यावैगा, अर ओड़ै यारे प्यारे के ब्याह में पीसे लागे। माँ, कम तै कम एक बार तो मुंह फूक दे, 10,000 रुपये लग गया, पाछै तो आ गया वहां मैं, फिर क्या ही जरूरत थी उसनै? फिर वो न्यू बोल्या, माँ मैं सारे कोनी लाऊं, बचा के ल्याऊंगा। बचा लिए। हैं? जै रुपये ना दे और तो के बेरा टाल भी हो जाए, रुपये हाथ लग गया पाछै तो अगले नै सोची सारी चीज सै यार, कर दिया काम। अरे, इब के करां, कड़ै होगा। देख, जब बाबू नै बेरा पाट्या ना, बाबू तो बहुत घणा छोह में आवैगा। बता, क्या चीज की कमी छोड़ राख्या था बाबू नै? उसनै घर नै तो आण। रुक जाओ, कट कर। माँ, उसने इसा काम करया, बाबू ने क्या की कमी छोड़ राखी थी? सब किमे आगे का आगे ल्या के देवै था। हाँ, बस या ए कमी थी, कदे मारया धमकाया कोनी, लाडां गेल पाळया, और उस लाडां का वो फायदा ठा गया। या बात तो माँ जमा ठीक कहवै सै, क्या ही चीज की कमी ना छोड़ राखी। हाँ, कमी तो थारै क्यां की ना छोड़ी, जिद्दे थारा ऊपर मुंह हो गया, अर जिद्दे मेरे गैल यो विश्वासघात करण की सोची, अर के कह थी, अक लाड प्यार तै पाळया, हैं? लाड प्यार तै नहीं, अपनी कष्ट कमाई तै पाळया था, अर उसने खागी तेरे बरगी, पर ये बात नहीं, आगे कोना खाण दूं। बाबू, तेरा जिक्र ना कर, मेरी माँ तो अमित तै कहण लाग रही थी। हाँ, छोरी थी आ जा ना, जब न्यू कहा करे, अर बाबू नहीं, काका, काका बोलिए आगे तै। या सै कौन पर बाबू? बाबू नहीं, तेरी काकी। के बात, इतना दर्द क्यों होने लग गया है? अपना हक ले है। कितने के दिन खुरड़ खुरड़ खाओगे? तू तो चुप रह। क्यों रहूं चुप? हक है मेरा, बोलूंगी। मैं इससे बात करूं ना। मैं कोनी करना चाहता ना बात तेरे से। चल। तेरा नहीं। ना। अच्छा, तेरा जमा भी शर्म कोनी आई, हैं? शर्म, हैं? माँ, दारू तो ना पी रहा मेरा बाबू आज, किमे केस कुण ले रहा है ऐसे? भाई, 3-4 दिन हो गए। एक बात बताऊं? सच्चाई हमेशा कड़वी रहा है। अगर वो सच्चाई आई है ना, आज ब्लेम लगाने की जरूरत ना है। पहले बतेरे कुड़ के खा लिया था हमने। सच्चाई कोनी, मेरी भी बात सुन ले। ना सुननी नहीं, अर ना मन्ने सुनानी तेरे तै। बता रही थी ना, घर तक आया जिद, ना मन्ने थारे तै मतलब, अर ना थमने मेरे तै। अर मेरा हक सै तो आ गया, अर मेरा हक लेकर रहूंगा। बता दी। बता के तो कोनी गया, के मेरा कोई टले जांदी, हैं? बेरा ना या कौन है, कित की है, के सै? ओए, किते क्यों इस घर में जा बाड़ी? अपना तो खड़े ही नाश हो गया, के लोगां ने जवाब देवांगे? माँ, तेरे तै किमे बताई थी के मेरे बाबू ने? कुछ भी कोनी बताया, कदे जिक्र ए कोनी चाल्या। नहीं, मन्ने बताना, बता तो लुको के रख दी। मैं कह नहीं देती भाई, तेरा बाबू ये बात करा है। तो न्यू कहण लाग रहा थारा काका, काकी के, म्हारे समझ में ना आ रही। या खड़ी थी डाकण, या ले आया गेला, इसने कहा काकी, काकी तो लागेगी। यो बाबू कोनी, थारा काका ही है। मेरे तो समझ में ना आ रही माँ, मैं बाहर बगाऊं के इसने धक्के मार गी? ना, ना बेटा, इसा काम ना करी, लुगाई जात सै। हाँ, चलो पूछांगे टिकाई ते। न्यू क्यां तै टेंशन में खड़े हो? Our new बताओ, कत्ती न्यू टेंशन में रहोगे? जब घर के बड्डे ये काम करण लाग रहे हैं, तो फिर छोटे के करेंगे? मेरा तो ऐसा जी करा है, जणू तो मैं मर जाऊं। दे, ओली बात करे है, मर जाऊं, फिर मैं कित जाऊंगी? अरे तो तन्ने बेरा के घर का क्या हाल कर दिया है, अरे क्या इज्जत रह गई आज गाम में? क्या इज्जत रह गई? जब एक बात बता, हम इन्हें बाबू कहा करते, कदे भी हमारे मन में नू नहीं आई, अक हमारा काका है यो, और फिर इसने इतना बड़ा काम कर दिया। शर्म नाम की तो चीज ए कोनी बच रही। अर सुण, माँ ने किसे में कसर छोड़ी ना कदे इसकी इज्जत में, और किमे ना, हमें कसर छोड़ी ना। अर दाऊ खेत में जाया करदा, सारे काम करया करदा, के आवड़ी है? मन्ने तो नू लागे है, बड्डे बूढ़े ना कहा करें, बावली बूच अर शंख हमेशा दूसरे की फूंक तै बाज्या करे। काका तै ना किसे न किमे जरूर सिखाया है, ना तो यो इसे काम कद्दे ना करया करदा, इतना समझदार था यो तो। सही कहो हो, आज तक बाबू इस तरह तो बोल्या भी कोना माँ आगे, जुकर आज बोल्या है, मन्ने बहुत गंदा लाग्या। एक बात और कहूँ थी, जब घर के बड्डे इसे काम करेंगे, तो छोटे तो आपे इसे काम करेंगे, न्यू कहूँ थी। अमित धोरै फोन कर लियो और उसतै नू कह दे, भाई जित भी है, जिसा भी है, अपणे घर नै आ जा लेके, जो कर लिया सो कर लिया तन्नै। अमित की के गलती है, जब ओड़ बड़न हिस्से नै शर्म ना आई तो? वो तो बाळक सै, वो तो घणा ए छोटा, मेरे तै भी छोटा वो तो। ठीक सै फिर, आ जाएगी घर में एक दुराणी और, वो तो वाए बात सै, उसने तो आज ना तो काल करणा ही था। बस उसकी छोटी एक या गलती रहगी, उसने घर नै ना बताई। जब घर नै बता दे तो हम के नाटां थे ब्याह करवाण नै? अरे इस बुढ़ंगड़ नै शर्म कोनी आई, इसमें ही जवानी पाटी है, शर्म नाम की चीज कोनी। के बाळक कहैंगे, के गाम में कहैंगे, कोई मतलब कोनी इसनै। बात तो खैर थम भी ठीक कहो सो, पर इब एक बात बताऊं ना, टेंशन लिए जाओगे, किसका के लेओगे, अपणा ही शरीर खोओगे ना। मैं तो नू कहूँ, या टेंशन अर आफत आण तै पहली ना मेरा जी लिकड़ जा और ना तो सही हो जा काम। बहुत बढ़िया बोलण लाग रहे हो, सही कहे है। मैं तो किसे के ऊपर आड़ै आ ए ना रही, भाज के इस घर में बड़ रही हूँ, चाहे कोए जाओ, मेरे तै किमे फर्क ही ना पड़ता होगा। तो और के करूँ, तू बता दे, कुण सा कुआं में पड़ूं? अरे कोई संभाळणिया भी सै घर नै? संभाळे, एक बात बताओ, जब आपां ही नू रवांगे तो माँ नै कौन संभालेगा? कौन संभालै? सारी जिम्मेवारी मेरे सिर के ऊपर आगी। सिर के ऊपर आगी तो संभालनी पड़ेगी, इब घर के बड़े आप ए हो। अरे एक नै और उसनै मौत लेगी, देख, सेत्ती सेत्ती मेरे तै बूझ ले रे, मेरा मुंह फूक दे रे, अक मेरे ब्याह की आग लाग रही है, मैं कर लूं बात किते। कोई बात कोनी, उन्नै कर लिया अपणी पसंद तै। और तन्नै बेरा आजकल बाळक अपणी पसंद तै करै है, पर वो गलती उसकी है, उसने बताई कोनी। जब बता दे तब बहुत रंग जा करा उसके। अरे तो घर में, रिश्तेदारी में, अपणी जात में जो बाळक हो ना, वो फिर भी अपणा हो। इब बेरा कोनी कुण सा कड़ै की सै, के सांग ल्यागी बाड़ा घर में, किसी होगी अगली, चाऊ माऊ करेगी, बेरा कोनी के चावल चूवल खाओगी, के बिहारण सै, के सै, मेरे तो समझ तै बाहर सै। सही कहो आप, कोई ना, आया पाछा ही बेरा पाटैगा। नू करो, फोन कर ले उस धोरै। फोन मैं करूंगा, तू तेरे लपर तक कर ले, मैं फोन करूंगा, मेरा ठाव भी कोनी गाओ। उसनै नू बेरा अक जाण दे, तेरा रिमांड भी उतरा घरे। किमे कोन्या कहणी, ठीक सै, मैं फोन करूँ उस धोरै और बुलाऊं। समझा दे, राजी राजी मान जा तो तेरी है। हाँ किरण। हाँ? आसंग कोनी। क्यों, आसंग क्यों कोनी होगी? ठीक सूं मैं तो जमा। मन्नै सोचा कामळ सा ओढ़ के लोट रही माँ कदे। अच्छा, तो और तू क्या सोचा थी, तेरा आगा का काम करूंगी? काम की तो के बात है बैरण, और मिल के कर लें, काम की तो मैं तन्नै कहंदी भी कोनी। अच्छा। फिर न्यू मुंह सा क्यों फुलाए रहा करो? के काम आई है, काम बता। ये काम के है, अपणे घर में के मैं काम आई हूँ? अच्छा। हैं? मैं तो तन्नै नू कहूँ थी। ठीक सै, तमने ब्याह कर लिया। अच्छा। मैं राजी। हैं? फिर इब ढंग सर तो रह लियो। राजी लागदी तो कोनी, ढंग सर नै मन्नै के कर दिया? तन्नै तो कोनी करया है। हाँ। वो है, मुंह तै बोलदा नी, बोला है तो पाट क्या। तो बोले जागा के इब, इतने साल घणा ही बोल लिया। किरण, तू गलत समझ रही है। मैं जमा सही समझ रही। ठीक सै। और मैं न्यू कहूँ बेबे, इब तम ये न्यारा होण का जिक्रा कर रहे हो, मैं न्यू कहूँ, बंधी बुहारी ठीक हो है, गाम में न्यू रुक्का था म्हारा। घणे दिन बंध ली या बुहारी, इब या बुहारी सीख सीख खिंडेगी। घणे दिन सीर में रह के देख लिया, देख लिया नी, खूब खा लिया थमने खुरड़ खुरड़ के, इब कोन रहण दूं। आए खाण नै के खा लिया? क्यों? हाँ? क्यों? बाळक ओड बड़े हुए होगे, बिना ही खाए होगे। ये बाळक तो पाळे हैं जद होए हैं, बिना करे क्यों होए हैं? अर तू कौन सी बात का दुख कर रही हो, उसका भी सुण ले, ले बता दूंगी तन्नै। हाँ? मैं कोनी घरवासा करूं थी, मेरे तो बाळक हो रहे थे, तेरे जेठ के सैं सारे ये। इन कामां के धक्के होया करेंगे। हो जा करें कई बारी, लुगाई मजबूर हो जा और लुगाई के आदमी भी मजबूर हो जा। बाळकां आली थी, बाळकां सारा टेम काट सकै थी, पर ना, ना। दिखे था नी। तू के सोचे है, मन्नै लोग भावै था? ए, मेरे तो बाळकां बरगा था। फिर म्हारे घर के, इनके घर के कट्ठे होके बतला के मैं तो इतनी मजबूर करी के मन्नै यो देवर तै लोग बनाणा पड़ गया। कोई कोनी मजबूर करया करदा किसे नै। जै नाटै नै तो इसकी जिंदगी का नाश कोनी होवै। अपणी उम्र देख अर उसकी उम्र देख बावली। आए, मन्नै के जिंदगी नाश कर दी? तो नाश ए होगी। हैं? नाश ए होगी, जब तेरे गेल खुश होंदा तो बावली मैं क्यों आंदी? फिर तामे इब खुश रहो। रहण तो कोन दो थामे। ए, तू के सोचे है? तेरा आण तै मैं खुश कोनी, मैं बहुत खुश हूँ। अर जिस ढाळ तन्नै ल्याया ना इस तरीके तै, गाम में म्हारी बेइज्जती होई है, फिर मन्नै वा भी सहन कर ली, लोगां की बहुत सुणी, अर थारी खुशी खातर मैं और भी सुण ल्यूंगी, फिर ताम खुश रहो। जै हमनै खुश ए देखणा चाहवै है ना, तो बात बात में बीच में आके ना लिकड़े ना तोड़या कर। ज्यूकर रहूं न्यू रहण दिया कर, समझ गई बात? ये मैं तो समझ गई। थोड़ी बहुत तू उसने भी समझा ले। उसका ये न्यारा होण आला भूत सवार है ना, यो ठीक कोनी। भूत तो उसके साचा चढ़ रहा है, सही सवार हो रहा है उसका यो भूत। थारे रंग ढंग देख लिए उसने। किरण, समझ में तेरे भी कोनी आ रही। मैं न्यू कहूँ बेबे, मेरे तो बालक देख स्याणे होगे, ब्याह दिए, आए कल न तेरे भी बालक होंगे तो मैं पाल दूंगी। जिठानी तो सासू वर्गी हो है। मेरे बालकां की चिंता ना करे, मन्ने ना जिठानी की जरूरत, ना मन्ने सासू की। मेरा ना मैं आप पाल लूंगी। तू तेरा न लेकर ना अपने बर्तन भांडे न्यारे टेक ले। हाय। हाँ। राम राम वाले के कहेंगे? दिन ही कितने होए हैं, कोई मन्ने कहेगा अक सुहाई कोनी, कोई तन्ने कहेगा या बूढ़ी सुहाई कोनी। हाय, किमे तो सोच ले अपने घर का बारे में। गाम राम का तो इसा है बेबे, जितने मुंह उतनी बात। ठीक सै, इस कान तै सुन के इस कान तै काढ दिए। कोई दिन में लोग भूल जाएंगे, अपना धंधा करो और हमने भी करण दो, चैन तै जी लो, चैन तै जीण दो। आए चैन ने, मन्ने कौन से तेरे चैन खराब कर दिया? क्यों खराब क्यों कोनी कर दिया? ये मिनट मिनट में आके ना टोकण लाग जे है, तने लेटी सुहांदी नी, तने बैठी सुहांदी नी, तने खांदी सुहांदी नी, पींदी सुहांदी नी। आए, मन्ने कद टोकी? तू कुइयां सो, कुइयां उठ, किम्मे कर ना कर, कद कहे बेबे? तो ये के करण आई है? इब तो मैं न्यू पूछण आयो हूँ ना, तू ढंग सर बोल दी, ना वो ढंग सर बोलता, तब न्यारा होता। देख बेबे, बात सुन, वो तो इब न्यू ही बोलेगा, घणे दिन बोल लिया। अर रही बात न्यारा होण की, न्यारा तो होवेगा, होना पड़ेगा, मैं कहण लाग रही हूँ। बहुत दिन खा लिया, इब कोन खाण दूं। इसका मतलब सीर में रहण दे कोनी? कोनी रहण दूं, मन में ले जिए। वो कोनी होंदा न्यारा, न्यारी तू होवे है। क्यूकरे समझ ले? क्यूकरे समझ ले? कोई नहीं रे। हाँ, ठीक सै। सारा समझ मैं न्यू कर लूं। हाँ, आज ये मुंह ठा ठा के ने। आपां घर ना चालां तो हाँ, कदे घर के छो करें। अरे किम्मे छो कोन करें, फोन पे बात हुई थी ना, के कहण लाग रहे थे अगले, तम आ जाओ। तम समझते कोनी बात ना, फोन पर अलग बात होया करे, आमी सामी अलग बात होया करे। के बेरा छो छो में एक बार प्यार तै बुलांदे और पाछे लड़ाई कर अपने गेली। अरे किम्मे कोन कहवै, क्यों भड़क लेण लाग रही है? थामे तो लेण दे कोनी, मन्ने तो लेणी पड़ेगी ना। अर मन्ने पहले या बात कही थी कि पहले घर क्यां ने मना ले, पाछे ब्याह कर लेंगे, पर नहीं, तेरे भी जक थी, पहले ब्याह करां, पाछे घर क्यां ने मनावां। मन्ने भी तो डर लागे था। आजकल तने बेरा घर के सेले से मान्या कोन करे, उल्टा मेरे पे बात उठ जा और किते ब्याह करवाण की कहण लाग जा, फिर मैं के करूं रे? ये सारी बात आड़े करोगे, घर ले चलो। चल। हाँ। हाँ। मेरी माँ। अमित। हाँ भाभी। बहू तो तेरी सोहनी है। अरे अमित। अरे हरामखोर, बता नहीं सका था, हम के नाटां है तेरा ब्याह करवाण खातर। सुन ले तानिया, ये मजाक करण की टेम कोनी। बेटा, कौन सी कमी रह गई थी? हाँ? अरे मैं तो पहले ही मरी पड़ी थी, यो के करया रे तने? माँ, होगी गलती, के करूं? उस टाइम पर जो मन्ने सही लाग्या वो कर दिया। माँ, गलती एक इनकी ना, गलती मेरी भी है, क्योंकि मेरे घर के किते और ब्याह करे थे। जब मैं अमित के ब्याह ना करती, तो मैं आज इसी गेली ना होती। होगी, तमने तो कर ली गलती, चल थारी तो उम्र है गलती करण की। ये कौन है? या कौन माँ? या ही बताऊं थी, तेरा काका ने भी ब्याह कर लिया। मेरे का मन्ने भी बता दो कोई, यो कौन है? दोनों। ए, ये मेरा छोटा छोरा है अमित, अर या छोरे की बहू है। अच्छा। मन्ने तो समझा माँ, कौन काका और किसका काका? काका तो है ही कोनी अपने। बेटा, जिसने तम बाबू कहो ना, वो थारा काका ही है। काका ही है? हाँ। या बात बेटा मन्ने तमने न्यू लुको के राखी कि तम न्यू ना समझो, यो म्हारा काका है, बस बाबू ये समझे जाओ, पर उसने काका वाला रंग दिखा दिया। प्यार का दिखावा तो थम बहुत बढ़िया कर ले हो ना सारे जने। वो करे तो गलत, तेरा लाल करे तो सही। मेरी बात सुन, गलत उसने कोनी करया, गलत इसने करया है। और बदनामी उसके करे तो कोनी हुई, बदनामी इसके करे तो हुई है। उसने तो आपकी उम्र के हिसाब से ठीक के करया है। ए, मैं उसने कोनी कहंदी किरण, तू गलत समझ गई, मैं तो इसे ने कहूं थी। झूठी सफाई देणी तो कोई थारे तै सीखे, और झूठा प्यार दिखाणा भी कोई थारे तै सीखे। थारे बरगे ड्रामेबाज मैंने किते कोन देखे आज तक। तानिया, ये बात तो न्यू चलती रहेंगी, फिर भी हो जाएंगे। चाय पानी कर दे इन खातर। हाँ जा देवर। जीजी, मन्ने तो न्यू लागे है, हम इस घर में आ गए ना, जिब कलह हो रही है। जै इतनी दिक्कत है ना तो हम चले जावां, हम किराए पर कमरा लेकर रह लेंगे। तो चले जा, रोके कौन है? क्यों? अरे हिस्सा म्हारा भी सै इस घर में, फालतू जबान ना लड़ावे। चाल बेबे, आजा। नहीं, नहीं, और चाहिए है। किरण, तेरी और मेरी बात है, ये अपनी औलाद है, मैं सुन लूँ, लेकिन ये कोनी सुनै। आगी समझ? सुननी तो इन्ने भी पड़ेगी, और सुननी सारे ने पड़ेगी, जब मैं मेरा या पाऊंगी। ये क्यूकर ईंट खंडा के गेर राखी छात पे, जणो इन्ने बनवाई थी, मींह आ जाएगा, इनके तले पानी रुकेगा, नमी बैठी जागी। श्याणा, के करे है? करूं के हूँ, इनके जी ने रहूं हूँ। देख ले, मेरा सुना, क्यूकर ईंट खंडा के राखी तू इनने तो छोड़, और मेरी बात सुन एक बार। क्या हो गया? उरे ना बताऊं, बात सुन। हाँ। वो छोटना भी आ गया ब्याह करके। आ लिया के? आ लिया, बहू ने भी लिया है आपकी ने। एक बात है। हाँ। इनका तमाचा तो कोई सूता मारा ही छोटले ने। तमाचा इब्बे लाग्या नहीं है, आपां ने भी अपणे आली करनी पड़ेगी। बात सुन मेरी, ना तो मैं तेरे राशन कार्ड में चढ़ रही, ना मैं तेरे किसी आधार कार्ड, किसी कागज में कोन चढ़ रही। चढ़ जागी फिर। बात सुन, इतना मैं तेरे कागजां में चढ़ूंगी, इतना तेरा पेट्रोल मां चलेगी। तू कहना के चाहवै है? कहना न्यू चाहूँ हूँ, मन्ने फोन करदी सुनी थी मेरी जिठानी, और उस छोरे ने कहन लाग रही थी कि बेटा तू आ जा बहू ने लेके ने, और तेरे काका ने कर लिया ब्याह, वो बहू ले आया, और ईब एक बार बेटा आ जा, आके ने और उसका काम तमाम कर दे, तेरे चाचा की जमीन जायदाद अपने रह जाएगी। और श्याणा, बहुत माड़ी माड़ी बात करन लाग रहे थे, जै तेरे किमे हो गया तो मैं क्यां के लागूंगी? एक काम कर ले, तेरे हिस्से की जितनी जमीन जायदाद है ना, वा तू मेरा नाम करा दे, फिर मैं इन्ने दिन में तारे अपना आप दिखा दूंगी। एक बात बता। हाँ। तेरा जमीन नाम करवा दूंगा तो उसते के फायदा होगा? उसते फायदा यो होगा, पहली बात तो या फिर ये मन्ने घर तै कोनी काढ सके। पागल, जै ये सारे एक कानी होगे और जै मेरे धक्के मार दिए और पाछे तै तेरे गेल किमे कर दिया, तो फिर मेरा के होगा और मैं कित जाऊंगी और तू भी रुल जाएगा। या बात भी सही कहा। हाँ। एक बात है। के? शायद तो तेरे में दिमाग घणा है ना? घणा ही है। मैं तो तन्ने भोली भोली ला रहा था। सही है स्याणी, तू न्यू ही साथ दिए मेरा। मैं तेरे साथ हूँ। कर दूंगा मैं। मैं तेरे साथ हूँ, बस ये जमीन वाला काम करवा दे। जमीन तो तेरा नाम करवाई तो अर मेरा नाम करवाई तो, सै तो अपना ही, मैं तेरा करवा दूंगा। हाँ, करवानी पड़ेगी। एक काम करांगे, आज तो होगी वार। हाँ। तड़कै चालांगे, ठीक सै? हाँ। और तड़कै कोर्ट में चुपकदेसी करवा आवांगे, इनने बेरा ही ना लागेगा। जिक्रा ही ना होने दिए। ठीक है? हाँ। हाँ, बस तो। हाँ, फिर मैं नाप देख लूंगी, चिंता ना करिए। ठीक सै। हाँ, दिन में नाच नचा दूंगी। बस तो। और? यो काम तो मैं करवा दूंगा। और ये भी ईंट धर दे, जितनी करनी थी कर ले। चल। और क्या करूँ यार, जी तो मेरा भी घणा ही करे है बात करण का। इसा जी करे दिन रात तेरे ते बात करे जाऊं। फिर के करूं, टेम तो कोन लागदा। इस घर में नए नए ड्रामे रोज के होण लाग रहे हैं। अर एक बात बताऊं, प्यार तो मैं तेरे ते करूं, रहना भी मन्ने तेरे गेले है। उरे तो मैं मजबूरी में पड़ी हूँ, तन्ने बेरा नहीं के बात का। और जिस बात खातर मैं उरे हूँ, वा बात भी पूरी होण आली है। ए बुड्ढे ने हाँ भर दी। क्यां की? जमीन नाम कराण की। और एक बार जै या जमीन मेरे नाम होगी, फिर इस बुड्ढे ने मैं के जाणू, फिर तो मैं न्यू आऊंगी गोली गेड़। और फिर आपां दोनों कट्ठे रवांगे और काचे काटांगे। फिर आपां ने इसके क्यों रहना है और क्यों मन्ने इस घर में दुखी होना है? आऊंगी मैं, चिंता ना करिए, तेरी हूँ बावला। और प्यार तो मैं तेरे ते करूँ हूँ, घणा ही करूँ, चिंता ही ना करे, ठीक सै? और के? अच्छा, करवा दी जमीन नाम है, हैं? या चाल थी के तेरी? या चाल थी के? हैं? इस बात खातर जमीन नाम करवा दी, हैं? मेरी बात तो सुनो। कौन सै यो? कौन सै यो? छोड़ फोन। इसका तो नहीं भेज दूंगा तेरे। चिंता ना करे। आ शुक्र सै। आप जिसा समझो उसा कुछ कोनी। अच्छा, मन्ने मेरे कान्नी सुनी सारी। अक मन्ने बुड्ढे के क्यों रहनी है? जमीन नाम करवा दे बस, मैं पार आऊंगी, आपां कट्ठे रहांगे, काचे काटांगे, सारी सुन ली। ना। सफाई देने का कोई फायदा कोनी। ना श्याणा, गलतफहमी होगी। मैं एक बार समझा के गलतफहमी मेरा नहीं, तेरा होगी। और बात सुन ले, इस घर तै बाहर जाके चल। मेरी बात तो सुन ले। सुन रहा है, चल बाहर, बाहर ना कर दे, और बस पार हो जा। मैं तन्ने इस घर में देखना नहीं चाहता, बता दिए तेरे से। तेरे पायां के हाथ मत ना लगावे। देख हम के मार खानी गए। हैं? क्या हो गया? अरे, क्या हो गया? अरे, या तो वो ना गड़बड़ के घर में। मेरा तो चौगरदे दुश्मन है, दुश्मन है। हैं? मैं आगे कोनी करूँ, मेरी खड़ी हो जा। अरे, मेरी बात तो तू आगे जिद करेगी ना, जब मैं तन्ने आगे मौका दूंगा गलती करने का। खड़ी हो, खड़ी हो। क्या हो रहा है? क्या हो रहा है? हैं? इतने ये चलेगी के? ले तो आया, ढंग से रह तो लो। या राखण जोगी कोन्या, नागण है नागण। एक तो इज्जत बेइज्जती हुई, एक काम कर दे। के बात होगी माँ? पार हो इसका। क्या करूँ? बाहर। अंदर जा तू। मतलब राखणा नहीं चाहता। लेकिन जज कर। यार रहण दे। मैं घर जाऊँ। खड़ी हो, खड़ी हो ले। चल। या इस घर पर राखण की कोनी बेटी। माँ, तन्ने तो नहीं कही किमे काकी के बारे में, जब काका ने हाथ ठाया हो? मन्ने तो किमे कोनी कही भाई, असल में तो इस घर के ओळे लागे, यो ल्याया जब बेइज्जती, इब या। काका, क्यां तै काढ दी तन्ने काकी घर तै? सही काढी है बेटी, बस मेरे तै गलती होगी, मन्ने माफ कर दियो। इब के हो गया, बतावेगा? बस या होगी गलती, बताणा के है? मैं इसने परथा करके ल्याया, लोगां की भुका में आ गया, लोग न्यू कहण लागे, अक तेरा के है, ये तो तेरी जमीन के लालच में तेरे परहेज कर रहे हैं, ये तो अपने बालक नौकरी लाग गए इनके, ये तो तेरे भाई के बालक सैं, तेरे बालक कोन्या। बस मैं लोगां की सीख मान के अर यो काम कर दिया। अर मैंने बहुत ले आया था, राख लेंदा, इब इसने के कह दिया, वा तो लोगां की मान ली। अर या मेरे तै न्यू बोली, अक तन्ने मारण की कहवै तेरी भाभी, अर जमीन आपके राखण की कहवै है, अर मैंने या फोन पर बात करदी सुणी अड़ै इस कमरे में, ठीक है? अर या किसे छोरे तै बात करै थी, न्यू बोली, बूढ़े ने जमीन मेरे नाम करवाण की हाँ भर ली, मैं फिर पार आऊंगी। चोखा, मैंने तो पहले सुण ली, घर के उल्टे लागण तै बच गया आपां। देख ले, मैं कहूं था ना माँ उस दिन, माँ काका ने जहर जहर देगी मारेगी, वाए बणी, शुक्र है जान तै तो कोनी मारे तू। परमात्मा, चोखा। सही कहा भाई। बात नहीं। हाँ। न्यू कहा करे माँ, सुबेरे का भूला शाम ने घर आ जा तो उसने भूला ना कहा करे। ना बेटी। कोई बात कोनी, काका तै गलती होगी, बात खत्म। आगे तै इसी गलती कोन्या करूंगा, किसी की सीख नहीं मानूंगा बस। हाथ ना जोड़ां, देख स्याणा, गलती छोट्यां तै भी हो जा, बड्यां तै भी, उन्हें माफ भी कर दिया, ले हमने तो माफ कर दिया, अर आगे इसी कोई भी गलती ना करियो भाई।